जी नाज़रीन, असां ताज़ा ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। करमपुर थाणे जी हद में बदअमनी जो आज़ार थमिजी न सघियो। ताज़े वाक़े में नामालूम हथियारबंदनि पारां करमपुर थाणे जी हद ॻोठ इलाहीबख़्श शेख मां ॻोठाणे मल्हार पुट अब्दुल हलीम शेख खे ज़ोरी खणण जी कोशिश। ॻोठाणे जी रड़ियुनि ते इलाइक़े वासी उथी पिया। इलाइक़े वासियुनि हथियारबंदनि में फायरिंग जी ॾे वठ। फायरिंग सबबि इलाइक़े में ख़ौफ़ फकिड़िजी वियो। हथियारबंद इलाइक़े वासियुनि जो घेरो टोड़े ॻोठाणे खे छॾे अंधेरे जो फ़ाइदो वठी फ़रार थी वञण में कामयाब थी विया। ॻोठाणनि मूजिबि इतला बावजूद हद जी करमपुर पुलिस मदद लाइ न पहुती। आख़िर में यादि रहे त साॻे ॻोठ रहवासी पोरत कोड़ो शेख खे बि हिकु हफ़्तो पहिरियां हथियारबंदनि हथां अगवा कयो वियो हो, जंहिंखे बि हद जी करमपुर जमाल पुलिस हिन वक़्त ताईं बाज़ियाब न कराए सघी आहे। जी नाज़रीन, असां ताज़ा ख़बर जी आगाही शेयर कंदा हलूं। करमपुर भरिसां करमपुर थाणे जी हद में नामालूम हथियारबंदनि पारां ॻोठ इलाहीबख़्श शेख रहवासी ॻोठाणे मल्हार पुट अब्दुल हलीम शेख खे ज़ोरी अगवा करण जी कोशिश कई वई। ॻोठाणनि जी रड़ियुनि ते ॻोठाणा जागी पिया, जॾहिं त ॻोठाणनि हथियारबंदनि में फायरिंग जी ॾे वठ। हथियारबंद ॻोठाणे खे छॾे अंधेरे जो फ़ाइदो वठी फ़रार थी वञण में कामयाब थी विया। हर वक़्तु आगाहण लाइ ॾिसंदा रहो JTN वेब न्यूज़ करमपुर।